जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार फिर ममा भांची से फेमस हुए मनीष स्टार अउ रील्स स्टार आस्था शर्मा के एक नया एल्बम सॉन्ग आने वाला है। जी हाँ संगवारी हो, ये जोड़ी पहली भी धमाल मचा चुके हे। हरियर लुगरा के सफलता के बाद अब एकर मन के नया गाना आने वाला है अउ ए गाना के नाम है परेम के बीमारी। अउ जी हाँ संगवारी हो, ए गाना ला अपन मधुर आवाज दे हे हमर छत्तीसगढ़ के विवेक शर्मा अउ अनुपमा मिश्रा जी हा। वैसे तो मनीष स्टार के जोड़ी सब झन के साथ अच्छा जमथे, लेकिन खासकर लता साहू, वायरल गर्ल लता साहू के साथ ओकर जोड़ी बहुत ज्यादा पसंद किए जाथे, काफी ज्यादा पसंद किए जाथे। त संगवारी हो, परेम के बीमारी ला आप मन 20 अगस्त सुबह 11 बजे सारेगामा छत्तीसगढ़ी के यूट्यूब चैनल मा आप मन देख सकथो। त ये जानकारी आप ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक कर दुहू, चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। मिलथन इसने वीडियो के साथ, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।